जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के फिर से स्वागत हे आज के मोर नए व्लॉग वीडियो म। त संगवारी हो, आज हे हमर गांव म सेकंड बिहाव के मड़वा। त बहुत टाइम से मैं ह गे नहीं हों संगवारी हो, काम बूता म व्यस्त रहे हों। त चलो चलथन शादी घर। जब ले तोर चेहरा देखे हों। जलवा है हमारा। रुको जरा, सबर करो। नवा सड़क में बिछाए गिट्टी, नवा सड़क में बिछाए गिट्टी, अब तो मड़वा में नाचे में तन बेटी। कैसे करना है, कैसे करना है काका, कैसे करना है काका, चार के विचार ऐसे। अभी मजा आएगा ना भिड़ू। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। 2 hours later. तो संगवारी हो, मैं शादी घर से आके अभी जावत हूँ खेत तरफ। बिहाव विहाव तो नाचल नहीं भाई यार, आधा रात के नाचल भाथे, दिन मान शरम लागथे। तो संगवारी हो, फाइनली मैं खेत तरफ पहुँच गए हूँ। तो खेत तरफ पहुँचे के बाद चलो नहाथन, स्नान करथन, ओकर बाद फिर तैयार होके निकलबो हमन ह घर, फिर घर से जाबो बिहाव घर डहर। तो संगवारी हो, फाइनली मैं ह तरिया में घुस गया हूँ। अब ये तरिया में मेचका के जांग भर और धोड़िया के ढेटू भर पानी हावे संगवारी हो। तो संगवारी हो, नहा धो के हो गया हूँ एकदम फ्रेश। तो चलो चलथन अब घर की ओर। तो संगवारी हो, फाइनली मैं ह घर में पहुंच गया हूँ। तो चलो जल्दी से तैयार होथन, फिर निकलथन बिहाव घर की ओर। A few minutes later. तो संगवारी हो, फाइनली मैं बिहाव घर में पहुंच गया हूँ और सबो धान खाली खाली दिखत है अभी। और ये कना बैठे संगवारी हो, हमार गांव के हीरोइन मन ह भारी देख के हाँसत हे गिजिर गिजिर। होठ रसीली तोर चेहरा गुलाबी। संगवारी हो, लगभग टिकावन चालू हो गए और सब तरफ देख सकथो भीड़ चकाचक भरा है। 2 hours later. और संगवारी हो, लगभग शादी ह खत्म होई है और ये तरफ पूरा खाली है, सब झन ओ तरफ बैठे हैं जे तरफ टिकावन होवत है। और ये कना चलत है संगवारी हो WWE के मैच, लाइव देख सकथो आप मन ह। वाह, क्या सीन है। और ये कना एक झन टुरा ह बिजी हवे चैटिंग में, लवेरिया हो गया लवेरिया। और संगवारी हो, ये तरफ चलत हे रेला पाटा, लगभग अंतिम घड़ी आ चुके हे संगवारी हो, विदाई के समय आवत हे। तो चलो चलथन हमन घर की ओर। तो संगवारी हो, फाइनली मैं ह घर में पहुंच चुके हूँ और लगभग अभी बजत हे रात के 12। तो आज के लिए बस इतना, बाकी नेक्स्ट व्लॉग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रहो।